जरूरत तो हारना पड़ा। घर में हमारा एगो देवी रहे, सुनले बानी की तोहरा बिना कृपा के एगो पत्ता तक ना हिलेला। हितकाई है तोहर विधान बा। एगो देवी नियर भाई छोट गलती के कारण 20 साल से अपने पति से दूर दिया। काहे दर दर के ठोकर खा के हमके पाल पोस के बड़ा कैलाश। आज जब ओकरा खुशी के दिन आई तब हम तोरा सब बर्दाश्त ना भइल। काहे हर एगो इंसान से जरेला समझ में आवेला, लेकिन एगो देवी से जले आज पहली बार महसूस करता। अरे तोहरा दरवाजा पर सब लोग आवेला अपना मन्नत के टोकरी लेके, लेकिन हम तोहरा दरवाजा पर मन्नत के टोकरी लेके नहीं आई, तो के कुछ देवी आई बानी। और याद रखिए अगर हमरे माई के कुछ भी हो गई ना अपन संगीत तो के खैरात में दे दे। तब हम गाना लगाई। और बढ़ के परान से भी दिया हमर माई के तुमाई हो जग के सहाई। और बढ़ के परान से भी दिया हमर माई के तुमाई हो जग के सहाई। माई के साथवा छूटी तो काहे विपत्तियाए माई। मोहनी मूर्तिया में पत्थर के बाटे तोरे छतियाए माई। मोहनी मूर्तिया में पत्थर के बाटे तोरे छतियाए माई। तोहरो जरूरत हमके कब नाही पड़ल, काहे से किए गो देवी घरवे मेरा। हम दुख हरनी तूता दुखवा के टाल दा। हमर परान हमारा माई में डाल दा। विश्वास तो कही सगर जगतियाए माई। मोहनी मूर्तिया में पत्थर के बाटे तोरे छतियाए माई। मोहनी मूर्तिया में पत्थर के बाटे तोरे छतियाए माई। आज जाती बेटा एगो हो जाई उदास हो, केहू नहीं माथा टेके आई तोहरा पास हो। दुनिया हमारी जाती हो जाई अन्हार हो। हम न तोहर बेटा न तू माई हमार हो। रही है न भगता तो के कारी रतियाए माई। मोहनी मूर्तिया में पत्थर के बाटे तोरे छतियाए माई। मोहनी मूर्तिया में पत्थर के बाटे तोरे छतियाए माई।